ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। रायपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म काली ले शुरू होवइया चार दिवसीय राष्ट्रीय किसान मेला अउ कृषि प्रदर्शनी के आज मुख्यमंत्री ह शुभारंभ करिन। रायपुर दक्षिण विधानसभा उपचुनई बर आज भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी सुनील सोनी अउ कांग्रेस उम्मीदवार आकाश शर्मा ह नामांकन भरिन। अउ छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा ह काली बेमेतरा म कुटुंब न्यायालय भवन के ऑनलाइन भूमि पूजन अउ शिलान्यास करिन। अब समाचार विस्तार ले। रायपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म काली ले शुरू होवइया चार दिवसीय राष्ट्रीय किसान मेला अउ कृषि प्रदर्शनी के आज मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह शुभारंभ करिन। एकर ले पहिली काली प्रदर्शनी के पहिली दिन यूथ कॉन्क्लेव के आयोजन होइस, जेमा युवा मन बर जॉब फेयर, अंतर्राष्ट्रीय एजुकेशन फेयर, स्टार्टअप मीट अउ एकेडमिया इंडस्ट्री मीट के आयोजन करे गिस। ए जॉब फेयर म करीबन 2000 पढ़इया लइका मन ह भाग लीन। ए बेरा म कतकोन कृषि क्षेत्र म लइका मन के साक्षात्कार लेके 85 झिन ला नियुक्ति पत्र दे गिस। उहें, इंडस्ट्री एकेडमिक मीट के चलत कृषि म अनुसंधान अउ विकास म 10 कंपनी अउ विश्वविद्यालय के कतकोन संकाय के प्राध्यापक अउ वैज्ञानिक मन के बीच गोठ घलो होइस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जशपुर जिला के भेलवा गांव म यूको बैंक के नवा शाखा के शुभारंभ करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह करीबन 40 झिन स्व सहायता समूह के महिला सदस्य मन ला 24 लाख रुपया के चेक घलो दीन। श्री साय ह किहिन कि भेलवा गांव म बैंक के शाखा खुले ले फरसाबहार अउ ओखर तीर तखार के रहइया लोगन मन ला फायदा होही। उहें, स्थानीय लोगन मन ला बैंक ले जुड़े काम बूता बर अब अउ जादा सुविधा मिल सकही। संगे संग माईलोगिन मन ला आत्मनिर्भर घलो बनाए जा सकही। उहें, मुख्यमंत्री ह आज बगीचा विकासखंड के स्व सहायता समूह के 21 झिन बिजली सखी मन ला बिजली किट दे गिस। ए मौका म मुख्यमंत्री ह सबो माईलोगिन मन ला बधई अउ शुभकामना दीन। जानबा के अनुसार, जिला प्रशासन कोति ले स्व सहायता समूह के माईलोगिन मन ला मीटर रीडिंग के प्रशिक्षण देके ओमन ला बिजली सखी बनाए गे हे। बिजली सखी कोति ले नियमित रूप ले मीटर रीडिंग करे जाही, जेकर ले बिजली उपभोक्ता मन ला बेरा राहत बिजली के बिल घलो मिले बर लगही। संगे संग एक घर म मीटर रीडिंग करे ले बिजली विभाग कोति ले 12 रुपया के भुगतान बिजली सखी ला करे जाही। रायपुर दक्षिण विधानसभा सीट बर 13 नवंबर के होवइया उपचुनई बर आज भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी सुनील सोनी अउ कांग्रेस उम्मीदवार आकाश शर्मा ह नामांकन भरिन। उंखर संग सांसद बृजमोहन अग्रवाल, जिला अध्यक्ष जयंती पटेल समेत पार्टी के कार्यकर्ता अउ कतकोन पदाधिकारी मन रहिन। श्री सोनी ह 25 अक्टूबर के एक घांव फेर नामांकन भरही। उहें, आकाश शर्मा ह काली 24 अक्टूबर के अपन नामांकन के दूसर सेट जमा करइया हे। नामांकन भरे के ए प्रक्रिया ह 25 अक्टूबर तक चलही, जेकर जांच 28 अक्टूबर के करे जाही। उहें, उम्मीदवार मन ह 30 अक्टूबर तक अपन नांव वापस ले सकही। रायपुर जिला प्रशासन ह रायपुर दक्षिण विधानसभा उपचुनई के तियारी ला शुरू कर दे हे। कलेक्टर डॉक्टर गौरव सिंह ह राजनीतिक दल के प्रतिनिधि मन के आगू ईवीएम अउ वीवीपैट मशीन के पहिली रैंडमाइजेशन करे गिस। एकर बाद चयनित करे गे EVM ballot unit, control unit अउ वीवीपैट मशीन म दरज आईडी नंबर समेत सूची ला राजनीतिक दल के प्रतिनिधि मन ला दे गिस। उहें, उपचुनई म मतदान ला लेके निजी स्कूल म पढ़इया लइका मन ह मतदाता जागरूकता रैली निकालिन, जेमा लइका मन ह शत प्रतिशत मतदान के नारा लगाइन अउ कतकोन स्लोगन के माध्यम ले मतदाता मन ला जागरूक करिन। केंद्र सरकार ह आज ले भारत ब्रांड चना दाल के बिक्री के दूसर चरण शुरू कर दे हे। केंद्रीय खाद्य मंत्री प्रहलाद जोशी ह बताइन कि भारत चना दाल केंद्रीय भंडार, मोबाइल वैन, नेफेड अउ ई-कॉमर्स ले 70 रुपया प्रति किलो के दर ले दे जाही। एकर अलावा चना ह 58 रुपया, भारत मूंग दार 107 रुपया अउ मसूर दार 89 रुपया प्रति किलो मिलही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा ह काली बेमेतरा म कुटुंब न्यायालय भवन के ऑनलाइन भूमि पूजन अउ शिलान्यास करिन। ए मउका म ओमन ह कहिन कि सरकार के प्राथमिकता प्रदेश के सबो जिला म सर्व सुविधायुक्त न्यायालय अउ आवासीय भवन उपलब्ध कराना हे, जेमा सबो प्रकार के सुविधा होही, जेकर ले इहां अवइया मन ला कोनो परेशानी झन होवय। मुख्य न्यायाधीश ह किहिन कि भवन के निर्माण काम पूरा होए के बाद कुटुंब न्यायालय के अधिकारी अउ कर्मचारी मन के काम करे के क्षमता घलो बाढ़ही। जानबा के अनुसार, बेमेतरा कुटुंब न्यायालय भवन के निर्माण 18,000 वर्ग फीट म होही, जेला 15 महीना के भीतरी पूरा कर ले जाही। भारतीय प्रशासनिक सेवा के अधिकारी एस जयवर्धन ला सूरजपुर जिला के कलेक्टर बनाए गे हे। उहें, वर्तमान कलेक्टर रोहित व्यास ला जशपुर जिला के कलेक्टर बनाए गे हे। एकर ले पहिली काली राज्य शासन ह सूरजपुर जिला के पुलिस अधीक्षक के घलो स्थानांतरण करे रिहीस। प्रदेश के कतकोन अधिकारी, कर्मचारी अउ मानसेवी मन ला देवारी तिहार के पहिली वेतन दे जाही। वित्त विभाग ह एखर बर आदेश घलो दे दे हे, जेकर अनुसार अधिकारी, कर्मचारी मन ला वेतन अउ मजूरी के पइसा 28 अक्टूबर ले दे के निर्देश दे गे हे। उहें, व्यावसायिक सेवा ले जुड़े कर्मचारी मन ला घलो मानदेय ला 28 अक्टूबर ले दे जाही। राज्य के निगम, मंडल, प्राधिकरण, विश्वविद्यालय, स्थानीय निकाय, सार्वजनिक उपक्रम अउ आने-आने कतकोन संस्थान ला घलो अपन वित्तीय स्थिति के अनुसार 28 अक्टूबर ले भुगतान करे बर कहे गे हे। बिलासपुर जिला म आज बिहिनिया होए एक रद्दा दुर्घटना म दू झिन मनखे के मउत होगे। बताए जात हे कि सिरगिट्टी गांव करा स्कूटी म सवार दू झिन मनखे मन ह ट्रक ला टक्कर मार दिस, जेकर सेती ओखर मन के मौका म ही मउत होगे रिहीस। उहें, सक्ती जिला के पिसौद गांव म स्कूली लइका मन ले भरे एक गाड़ी ह अनियंत्रित होके सोन नदी म जाके गिर गे, जेकर बाद गांव वाला मन के मदद ले लइका मन ला बाहिर तुरते निकाले गिस अउ सबो लइका मन ला तुरते अस्पताल घलो ले जाए गिस। जानबा के अनुसार, ए स्कूली गाड़ी म 15 झिन लइका रहिन अउ अब सबो सुरक्षित बताए जात हे। अउ अब थोड़कुन समाचार सार म। राज्यपाल रमेन डेका ह आज उज्जैन के महाकालेश्वर मंदिर म पूजा पाठ करिन। ए बेरा म उंखर संग रानी डेका काकोटी ह घलो रहिन हे अउ पूजा पाठ करत हुए दुनों ह प्रदेश के सुख, शांति, समृद्धि के कामना करिन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह छत्तीसगढ़ अवइया हे। उंखर ए प्रवास के जोरदरहा तैयारी घलो चलत हे अउ इही बेरा म रायपुर के पुरखौती मुक्तांगन ओपन संग्रहालय ला 24 अउ 25 अक्टूबर के पर्यटक मन बर बंद राखे जाही। मोहला मानपुर जिला के जनपद पंचायत कार्यालय म काली कौशल विकास पखवाड़ा शिविर लगाए गिस, जेमा 300 ले जादा जवान लइका मन ह हिस्सा लीन हे। अउ जांजगीर चांपा जिला के गाड़ापाली गांव के हसदेव नदी म रेत के अवैध उत्खनन चलत हे। ए मामला म खनिज विभाग के टीम ह दू ठिन चेन माउंटेन ला जब्त करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। रायपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म काली ले शुरू होवइया चार दिवसीय राष्ट्रीय किसान मेला अउ कृषि प्रदर्शनी के आज मुख्यमंत्री ह शुभारंभ करेन। रायपुर दक्षिण विधानसभा उपचुनई बर आज भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी सुनील सोनी अउ कांग्रेस उम्मीदवार आकाश शर्मा ह नामांकन भरेन। अउ छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा ह काली बेमेतरा म कुटुंब न्यायालय भवन के ऑनलाइन भूमि पूजन अउ शिलान्यास करिन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।